के कई जिला म परत हे कड़ाका के ठंड। कोहरा ले ढंकिस कई इलाका। कई जिला म शीतलहर के प्रकोप ल देखत प्रदेश के कई जिला कलेक्टर मन स्कूल मन म 3 दिन के छुट्टी करिस घोषित। अर्धवार्षिक परीक्षा करे गइस स्थगित। धर्मांतरण ल लेके नारायणपुर म मचे हुए बवाल। कई जिला अउ आदिवासी समुदाय के पदाधिकारी राज्यपाल ल सौंपिन मांग पत्र। आदिवासी समाज कहिस, बिगड़त हे माहौल। ग्राम सभा के अनुमति बिना न होए रामायण, महाभारत अउ यीशु के प्रचार। कोंडागांव म धर्मांतरण के मुद्दा म बंद ल लेके सर्व आदिवासी समाज के जिलाध्यक्ष भंगाराम दिहिस बड़का बयान। कहिस, सर्व आदिवासी समाज बंद के समाज नइ करय समर्थन। आदिवासी मन ल लड़ाए जावत हे आदिवासी मन के खिलाफ। दुर्ग के ननकट्टी धान खरीदी केंद्र म एक कति भीगत रहिस हजारों क्विंटल धान, त उहें दूसर कति कार्यालय प्रबंधक अपन साथी मन साथ मनावत रहिस दारू पार्टी। दारू के नशा म मिले प्रबंधक अविनाश बंछोर धान नइ भीगे के करिस दावा। रायगढ़ के कापू म विगत दिन बोलेरो अउ बाइक म टच हो जाए ले आए हल्का से खरोच ल लेके बोलेरो चालक अउ साथी मन बुजुर्ग के जम के करे रहिन पिटाई। इलाज के दौरान बुजुर्ग के होइस मौत। अब सबो आरोपी गिरफ्तार। रायपुर म जाली नोट के साथ दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। चूनाभट्टी स्थित बालाजी किराना स्टोर कना सक्ती निवासी शिव प्रसाद मनहरे अउ पराग रात्रे जाली नोट खपाए बर ग्राहक के करत रहिन तलाश। 2000, 500 अउ 100 के बड़े तादाद म पकड़े गइस नोट। रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय अउ साइंस कॉलेज के बीच चौपाटी बनाए जाए के भाजपा पार्षद दल करिस विरोध। भाजपा के पार्षद मन स्मार्ट सिटी ईएमडी ले मुलाकात कर एखर ले यूथ हब म नशा के कारोबार ल बढ़ावा मिले के आशंका ले कराइस अवगत। गौरेला पेंड्रा मरवाही म खुल्ला आसमान के नीचे पढ़े बर लइकन हे मजबूर। ग्राम ढिटोरा म जर्जर स्कूल ल गिराए के बाद 3 साल ले छात्र छात्रा बिना भवन के ही पढ़े बर हे मजबूर। शिकायत के बाद उच्च अधिकारी नइ देवत हे ध्यान। कोरबा दीपका थाना क्षेत्र के तिवरता झाबर मार्ग कोसाबाड़ी नर्सरी म फांसी के फंदा म लटके मिलिस महिला के खून से लथपथ लाश। ग्राम झाबर के आमापारा मोहल्ला निवासी जैत कुंवर के रूप म होइस मृत महिला के पहिचान।